खातिर सौभाग्य के बात बा। बाकी अब हम बोलते हैं नमस्ते प्रणाम हर हर महादेव समस्त भोजपुरिया जहान के विजय चौहान के सादर प्रणाम बा। इतना भीड़ बा ढेर दिन के बाद देखे के मिलल बा। आई भीड़ होई का है ना हम आते अपने ये कहने के बलिया के लोग बड़ा लहरी होला। आई कहे के नहीं के बतावे के नहीं के भाई भीड़े बता कहलो गइल बा वीरों की धरती जवानों का देश बागी बलिया उत्तर प्रदेश। एजा के लोग जितना अच्छा सुनबो करेला उतना अच्छा डांसो करेला। हाँ हम कहत रहनी कि भीड़ होई का